कृपा है गुरु की। आज हमारे गुरु का ज्ञान पूरे देश विदेश में कमाल किया हुआ है और उसी ज्ञान को बताने के लिए हुजूर बनारस जोन के चल के दर्शन दिए हैं। उसी पर एक लाइन रचना है, आशा परवान करेंगे। कहना है, सदगुरु माता जी के ज्ञानवा, सदगुरु माता जी के ज्ञानवा, पूरा देशवा विदेशवा जहान ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। सदगुरु माता जी के ज्ञानवा, सदगुरु माता जी के ज्ञानवा, पूरा देशवा विदेशवा जहान ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। जेकरा जेकरा जीवन में सतगुरु ज्ञान कमाल कइले बा, तो ताली बजा के कम से कम आशीर्वाद आशीर्वाद दे जाओ बालक के, जो कि नेटवर्क वही पकड़ता है जहां टावर होता है, और ताली वही लोग बजा पाते हैं जिनके हाथों में पावर होता है। देखिए के खोजे लोग दुनिया जहानवा में, जाके खोजे लोग दुनिया जहानवा में, सहजे में मिल जाई गुरु के चरणवा में, मिल जाई गुरु के चरणवा में। अरे कटी जाई सदर बंधनवा, कटी जाई सदर बंधनवा, कटी जाई सदर बंधनवा, जब टूट जाई मन के गुमान। ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। ज्ञानवा कमाल कइले बा, कि सब निहाल कइले बा। और का दुनिया में दुनिया दिन के सारा ही खेल बा, दुनिया में धीरे काला ही खेल बा। अब बुझाई दिया ना बहुते कम तेल बा, बुझाई दुनिया में बहुत कम खेल बा। मेरी पूरी उम्र कम है आपकी बंदगी के लिए। सतगुरु मेरी पूरी उम्र कम है आपकी बंदगी के लिए, और आपकी एक ही मुस्कान काफी है मेरी पूरी जिंदगी के लिए, पूरी जिंदगी के लिए। दुनिया में तुझे दिल के सारा ही खेलबा, बुझाई दिया ना बहुत कम खेल अरे बा। कोई न सेवा सुमिरा नवा, अरे कोई न सेवा सुमेरा नामा, कोई न सेवा सुमिरा नवा, सब मरत है हरि के भजन ज्ञानवा कमाल कइले, सब ज्ञानवा कमाल कइले बा, सब निहाल कइले बा। सबके जीवन में कमाल कैले बा, जे ज्ञान ले ले बा। एगो बहन जी रही आके कहली के गुरुजी हम आपके सत्संग में बहुत दिन से आई ना, लेकिन हमारा तन को बुझाला ना कि का होता। गुरुजी कहने की सुना, तारा ना बुझाला ना तो देखो लंगर में जाके खाना जहाँ बनता, एगो कोयला के टोकरी बा, जौन टोकरिया में कोयलावा रखल बा, ओकर में जा एक खांची पानी भर के लिए तो कोयला के खांची का हमारी भोजपुरी में खांची कहले जा, ओकर में जा एक टोकरी पानी भर के लिए पहले में जाके नदी में घुला घुला के खूब पानी भरता रहिए, लेकिन पानी वो भर देगा खांची में पानी भरी ना छाना जा, बार बार प्रयास करो फिर ना भरे, फिर लेकर होते जल्दी अच्छा फिर तो खत्म हो जाए पड़िया, फिर तो वो दवा ले गुरु के पास में पर ये गुरु जी एक टोकरी में पानी नहीं थे भरा, गुरु जी कहनी ठीक बा पानी नहीं थे भरल, लेकिन एक टोकरिया के तनी ध्यान से देखो, जब लेके कोई ना वो टोकरिया के भरे खातिर पानी, तो टोकरिया कैसा रह गया काला,
कोयला है बधाई बाबा टोकरिया काला हो रही है लेकिन बार बार प्रयास करूँ अच्छा बहिनी टोकरी में पानी भरे के एक टोकरिया सफेद हो गई यार आज ये करने को कर रहा हमनी के जीवन में आके एकरा में बहुत बैल बैठा रहे इतना आया की बजाई असल दिन को मेरा दिल के बुलाई और आई हो आया की बजाई असल दिन को मेरा दिल के बुलाई अब खनी में कोई ऐसा गुरु मेरा दुनिया देखने में कोई ऐसा गुरु मेरा दुनिया हुआ कि अब बदल गई दुनिया हुआ कि जाने अब बदल गई मानव के आदर करे सतगुरु सबके बराबर करे अरे जी यहाँ के हुआ ना के हुआ भिखारी नहीं थे यहाँ सब नाराज बा चाहे के करोड़पति हो गया चाहे के हो सब्जी बेचे वाला हो गया सबके लिए बराबर दर्जा दिया जाता इन्हें कुछ नहीं लगी के वो यहाँ के ब्राह्मण बना के तभी में केव के पाना नहीं थे के बंधुरिया हो तुम्हारा गुरु के प्रेम के बंधुरिया हो तुम्हारा गुरु के सबके भरोसे मानवा मानवा आई के आई के आत्मा भरे भोला दीवानवा सती गुरु के दर्शन से सुतल भाग जाके गुरु के दर्शन से सुतल भाग जाके हो तुम साध संगत जी प्यार